14 आदमी गैंग था कुजड़े का। तो यहाँ से ये लोग तोर घर कुनिया? लक्ष्मीपुर। अच्छा, तोर पति जे छे चौकीदार मुर्मू, वहार हत्या करे दिले, तो कन्ने पता चल कि तोर पतिर हत्या करे? ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱣᱟᱜ ᱜᱮ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱟᱵᱚᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱟᱛᱮ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱢᱮᱱᱟ ᱡᱟᱹᱱᱤᱡ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱥᱤᱱᱮᱢᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱥᱤᱱᱮᱢᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱟᱵᱚ ᱢᱤᱫ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱯᱚᱨᱤᱵᱟᱨ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱟᱹᱨᱤ ᱟᱨ ᱨᱤᱭᱟᱞ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱧᱮᱞ ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱮᱦᱚᱨᱤᱧ ᱫᱚᱦᱚ ᱟᱯᱮ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱝᱠᱷᱟᱱ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱯᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱟᱝᱠᱷᱟᱱ ᱯᱮ ᱢᱮᱱᱟ ᱡᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱤᱱᱮᱢᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱜᱮ ᱞᱟᱹᱭ ᱥᱚᱫᱚᱨᱟᱜ ᱵᱚᱱᱟ᱾ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱮᱠᱫᱚᱢ ᱥᱟᱹᱨᱤ ᱟᱨ ᱨᱤᱭᱟᱞ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱠᱟᱱᱟ ᱚᱱᱫᱷᱨᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱚᱨᱤᱵᱟᱨ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱠᱟᱱ, ᱱᱩᱠᱩ ᱯᱚᱨᱤᱵᱟᱨ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱟᱵᱚ ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱠᱤᱥᱟᱱᱜᱚᱸᱡᱽ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱤᱥᱟᱱᱜᱚᱸᱡᱽ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱜᱮ ᱞᱚᱪᱷᱢᱤᱯᱩᱨ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱴᱚᱞᱟ ᱨᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱠᱩ ᱯᱚᱨᱤᱵᱟᱨᱟᱜ ᱵᱟᱝᱢᱟ ᱞᱟᱹᱭ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱠᱤᱪᱷᱩ ᱫᱤᱱ ᱞᱟᱦᱟᱨᱮ ᱱᱩᱠᱩ ᱯᱚᱨᱤᱵᱟᱨ ᱨᱮᱱ ᱵᱟᱨᱭᱟ ᱥᱚᱫᱚᱥᱥᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱚ ᱵᱟᱵᱟ ᱦᱚᱲ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱨᱮᱱ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ᱾ ᱵᱟᱵᱟ ᱦᱚᱲᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱪᱚᱣᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱨᱮᱱ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ᱾ ᱟᱨ ᱞᱟᱹᱴᱩᱭᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱫᱚ ᱚᱞᱨᱮᱰᱤ ᱞᱟᱦᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱜᱮ ᱠᱮᱨᱞᱟ ᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱞᱟᱹᱴᱩᱭᱤᱡ ᱠᱚᱲᱟ ᱡᱮ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫ ᱠᱟᱱ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱰᱮᱭᱨᱤ ᱢᱤᱞᱠ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱠᱟᱱᱟ ᱦᱟᱸᱜ, ᱚᱸᱰᱮ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫᱟ᱾ ᱛᱚ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱱᱩᱭ ᱪᱚᱣᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱠᱟᱹᱢᱤ, ᱞᱟᱹᱴᱩᱭᱤᱡ ᱠᱚᱲᱟ ᱴᱷᱮᱡ ᱜᱮ ᱦᱟᱸᱜ ᱠᱟᱹᱢᱤ, ᱱᱩᱭ ᱪᱚᱣᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱥᱟᱞᱟᱜ ᱟᱡ ᱨᱮᱱ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱱᱩᱠᱤᱱ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱚᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ 21ᱥᱮ ᱯᱷᱮᱵᱽᱨᱩᱣᱟᱨᱤ ᱦᱤᱞᱳᱜ ᱨᱮ ᱚᱱᱫᱷᱨᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱡ, ᱚᱱᱫᱷᱨᱚ ᱯᱨᱚᱫᱮᱥ ᱨᱮᱜᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱴᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱦᱟᱸᱜ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱨᱮ 14-15ᱴᱤ ᱠᱚᱲᱟ, ᱚᱱᱛᱮᱱ ᱠᱚᱜᱮ ᱞᱳᱠᱟᱞ ᱠᱚᱲᱟ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱨᱮᱠᱚ ᱫᱮᱡ ᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱫᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱦᱟᱸᱜ ᱱᱩᱠᱤᱱ ᱠᱚ ᱠᱩᱞᱤ ᱠᱮᱫ ᱠᱤᱱᱟ ᱡᱮ ᱚᱠᱟᱨᱮᱱ ᱠᱟᱱᱟ ᱵᱮᱱ, ᱪᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱵᱮᱱ? ᱛᱚ ᱱᱩᱠᱤᱱ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱤᱱ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱟᱹᱞᱤᱧ ᱫᱚ ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮᱱ ᱠᱟᱱᱟᱞᱤᱧ, ᱠᱤᱥᱟᱱᱜᱚᱸᱡᱽ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱨᱮᱱ ᱠᱟᱱᱟᱞᱤᱧ᱾ ᱛᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱩᱱᱠᱩ 14-15ᱴᱤ ᱠᱚᱲᱟ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱱᱚᱝᱠᱟ ᱢᱮᱢᱮᱱ ᱠᱚ ᱮᱦᱚᱵ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱠᱤᱥᱟᱱᱜᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱ ᱠᱚᱲᱟ, ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮᱱ ᱠᱚᱲᱟ ᱫᱚᱠᱚ ᱠᱩᱢᱵᱽᱲᱩ ᱜᱮᱭᱟ ᱠᱚ, ᱰᱟᱹᱠᱟᱹᱛ ᱜᱮᱭᱟ ᱠᱚ, ᱪᱷᱤᱱᱛᱟᱹᱭ ᱜᱮᱭᱟ ᱠᱚ, ᱵᱤᱦᱟᱨ ᱨᱮᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱ ᱠᱷᱟᱡ ᱜᱮ ᱠᱚ ᱪᱷᱤᱱᱛᱟᱹᱭ ᱦᱚᱪᱚᱣᱟᱜᱼᱟ ᱠᱚ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱵᱤᱵᱷᱤᱱᱱᱚ ᱨᱚᱠᱚᱢ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱩᱱᱠᱤᱱ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟᱫ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱠᱤᱱ ᱪᱚᱣᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱨ ᱟᱡᱤᱡ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ, ᱩᱱᱠᱤᱱ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱩᱱᱠᱩ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱟᱴᱟᱠᱟᱴᱤ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱠᱷᱟᱹᱯᱟᱹᱨᱤ ᱦᱩᱭᱱᱟ ᱩᱱᱠᱩ ᱥᱟᱞᱟᱜ᱾ ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟ ᱠᱩᱢᱵᱽᱲᱩ ᱠᱚ, ᱪᱷᱤᱱᱛᱟᱹᱭ ᱠᱚᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱫ ᱠᱤᱱᱟ ᱟᱨ ᱩᱱᱠᱤᱱ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱟᱡᱮ ᱵᱮᱵᱚᱦᱟᱨ ᱠᱮᱜᱼᱟ ᱠᱚ ᱩᱱᱠᱩ᱾ ᱛᱚ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱠᱩ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱠᱮᱪᱟᱞ ᱢᱟᱨᱟᱢᱟᱨᱤ ᱮᱦᱚᱵ ᱮᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱪᱚᱣᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱨᱮ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱝ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱤᱧ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱠᱚ ᱫᱟᱞ ᱜᱚᱡᱤᱧᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱵᱚᱛᱚᱨ ᱛᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱚᱱᱟ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱯᱷᱮᱰ ᱠᱟᱛᱮ, ᱢᱟᱱᱮ ᱩᱱᱤ ᱪᱚᱣᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱥᱟᱞᱟᱜ ᱟᱡ ᱨᱮᱱ ᱦᱟᱸᱜ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ, ᱩᱱᱠᱤᱱ ᱵᱟᱱᱟ ᱦᱚᱲ ᱠᱤᱱ ᱯᱷᱮᱰ ᱮᱱᱟ᱾ ᱯᱷᱮᱰ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱠᱤᱱ ᱫᱟᱹᱫᱟᱹᱲ ᱠᱤᱱ ᱮᱦᱚᱵ ᱠᱮᱜᱼᱟ ᱞᱳᱠᱟᱞ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱛᱳ ᱨᱮ᱾ ᱛᱚᱵᱮ ᱩᱱᱠᱤᱱ ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱮᱦᱚᱸ ᱩᱱᱠᱩ ᱜᱩᱱᱰᱟᱹ ᱠᱚ ᱥᱮ ᱩᱱᱠᱩ ᱵᱚᱫᱢᱟᱭᱤᱥ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱸᱠᱚ ᱫᱟᱹᱲ ᱤᱫᱤ ᱠᱮᱫᱟ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮ᱾ ᱟᱨ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱚᱱᱟ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱩᱡᱽ ᱵᱟᱲᱟ ᱠᱮᱫᱼᱟ ᱡᱮ ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱞᱳᱠᱟᱞ ᱨᱮᱱ ᱫᱚᱠᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱥᱚᱸᱜᱮ ᱥᱚᱸᱜᱮ ᱯᱩᱞᱤᱥ ᱴᱷᱮᱱ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱯᱩᱞᱤᱥ ᱦᱚᱸ ᱥᱚᱸᱜᱮ ᱥᱚᱸᱜᱮ ᱛᱮᱠᱚ ᱦᱮᱡ ᱮᱱᱟ᱾ ᱦᱮᱡ ᱵᱟᱲᱟ ᱠᱟᱛᱮ ᱯᱩᱞᱤᱥ ᱱᱟᱦᱟᱜ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱟᱵ ᱤᱫᱤ ᱠᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱥᱟᱵ ᱤᱫᱤ ᱵᱟᱲᱟ ᱠᱟᱛᱮ ᱵᱩᱡᱽ ᱵᱟᱲᱟ ᱠᱮᱫᱼᱟ ᱠᱚ ᱡᱮ ᱪੌᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱨ ᱟᱡᱤᱡ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱛᱟᱹᱠᱤᱱᱟᱜ ᱫᱚ ᱠᱳᱱᱳ ᱫᱳᱥ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱛᱚ ᱩᱱᱠᱤᱱ ᱫᱚᱠᱚ ᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱫᱟ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱛᱟᱭᱚᱢ ᱫᱚ ᱪੌᱠᱤᱫᱟᱨ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱨ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱩᱱᱠᱤᱱ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱛᱮᱠᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱣ ᱮᱱᱟ᱾ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱨᱮ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱦᱟᱸᱜ ᱯᱷᱳᱱ ᱛᱮ ᱟᱡᱤᱡ ᱵᱟᱹᱦᱩ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱭ ᱠᱟᱫᱮ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ, ᱩᱱᱤ ᱴᱷᱮᱱ ᱡᱚᱛᱚ ᱯᱷᱳᱱ ᱛᱮᱭ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱟᱹᱞᱤᱧ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱠᱚ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱮᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱫᱚ ᱱᱟᱠᱤ ᱵᱚᱞᱮ ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱨᱮ, ᱢᱟᱱᱮ ᱴᱨᱮᱱ ᱨᱮᱭ ᱫᱮᱡ ᱞᱮᱱᱟ ᱟᱨ ᱴᱨᱮᱱ ᱫᱚ ᱛᱤᱸᱜᱩ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱚᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱤᱱᱟᱹ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱫᱚ ᱡᱚᱛᱚ ᱜᱮ ᱴᱷᱤᱠ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱵᱚ ᱴᱨᱮᱱ ᱠᱚᱨᱮ ᱵᱚᱱ ᱥᱟᱯᱷᱟᱨ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱥᱮ ᱵᱚᱱ ᱫᱮᱡ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱝᱠᱟ ᱡᱷᱟᱜᱽᱲᱟ ᱵᱤᱵᱟᱫ ᱡᱷᱟᱢᱮᱞᱟ ᱫᱚ ᱦᱩᱭ ᱵᱟᱲᱟᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱴᱩᱭᱤᱥᱴ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱠᱮᱨᱞᱟ ᱨᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱟᱡ ᱨᱮᱱ ᱞᱟᱹᱴᱩᱭᱤᱡ ᱠᱚᱲᱟ ᱦᱟᱱᱟ ᱰᱮᱭᱨᱤ ᱢᱤᱞᱠ ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱮᱫ ᱠᱟᱱ ᱞᱟᱦᱟ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ, ᱩᱱᱤ ᱴᱷᱮᱱ ᱦᱟᱸᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱪᱷᱚᱵᱤ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱚ ᱥᱮᱭᱟᱨ ᱠᱮᱜᱼᱟ ᱦᱳᱣᱟᱴᱥᱮᱯ ᱨᱮ, ᱡᱮ ᱚᱱᱟ ᱪᱷᱚᱵᱤ ᱩᱱᱤᱭ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱡ ᱵᱟᱵᱟᱣᱟᱜ ᱜᱮ ᱜᱚᱡ ᱦᱚᱲᱢᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱩᱱᱤ ᱩᱱ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱚᱱᱟ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚᱭ ᱪᱚᱢᱠᱟᱣ ᱩᱛᱟᱹᱨ ᱱᱟᱭ᱾ ᱛᱚᱠᱷᱚᱱ ᱩᱱᱤ ᱯᱷᱳᱱ ᱛᱮᱦᱚᱸ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱞᱟᱹᱭ ᱵᱟᱲᱟ ᱠᱮᱫ, ᱚᱲᱟᱜ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱡᱚᱛᱚ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱵᱟᱲᱟ ᱟᱫᱮᱭᱟ ᱡᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱞᱮᱱᱟ᱾ ये जो नृशंस हत्या का घटना है आदिवासी समाज के साथ, जो इस तरह का घटना घटित हुआ है, आप सभी एकत्रित हैं, सर्वप्रथम क्या जानकारी है ये घटना के बारे में आपको? मैं तो यहाँ का गांववासी हूँ और मिली जानकारी के अनुसार 21 तारीख शनिवार को इनका छोटा बेटा और इनका पति पहले से केरल में डेयरी फार्म में इनका बेटा काम कर रहा था, तो वहीं पर शनिवार को विवेक एक्सप्रेस से निकला। जी। इनके बाद ट्रेन में 15-16 व्यक्ति के साथ मुलाकात होता है। जी। और मुलाकात के दरमियान वाद विवाद शुरू हो जाता है कि वो गैंग का कहना है, हम लोग ने सुना है किशनगंज के लोग जो है बहुत बदमाश है, आतंकवाद है। उन्हीं के सिलसिला में एक चौकीदार मुर्मू जो है जवाब देता है, उसी जवाब के दरमियान उनके बीच में झड़प होता है, वाद विवाद होता है। जब चलते चलते ये लोग जब आंध्र प्रदेश त्रिपुरा डिस्ट्रिक्ट पहुंचता है तो वो गैंग जो है इनका पति को उतार देता है। लगभग रात का कितना समय था? रात का लमसम उसी समय जो है रात नहीं हुआ था, 6 से 7 बजे के शाम का समय। शाम के समय। जी। तो जब ये सोचा, चौकीदार मुर्मू सोचा, ये गैंग के द्वारा कहीं हमको हत्या ना कर दे। रेलवे स्टेशन के बगल में एक परिवार का गांव है, घर है, वहीं दौड़ के चला गया। अपने आप को बचाने के लिए। अपने आप को बचाने के लिए। साथ में इनका चौकीदार को पीछा करते करते छह व्यक्ति भी गया उस घर पे। जो बदमाश थे। जो बदमाश था। तो घर का व्यक्ति जो है, वो पुलिस प्रशासन को फोन किया। अच्छा। और पुलिस प्रशासन आने के बाद जो है, गैंग छह आदमी और चौकीदार को थाना उठा के लेके चला गया। जी। इनके बाद थाना वाला जो है, 10 बजे रात उस बदमाश छह व्यक्ति और चौकीदार को छोड़ा जाता है। पूछताछ करके छोड़ दिया। पूछताछ करके छोड़ा जाता है। और जब छोटा बेटा, वो जो विवेक एक्सप्रेस ट्रेन में बैठा हुआ था, वो आगे निकल गया। जी। एक तो वो लड़का अनपढ़ है, जी। दूसरा कान से कम सुनाई देता है, अच्छा। और तीसरा जो है वो पढ़ा लिखा नहीं है। ये इनका पिताजी का बहुत बेचैन होने के कारण वो फिर थाना से रेलवे स्टेशन के लिए निकला और उसी समय में अपने पत्नी से हर एक घटना के विषय में घर में जानकारी आप जितनी बात बता रहे हैं, हाँ। उनकी पत्नी से आपको मालूम हुआ? पत्नी के द्वारा हमें मालूम हुआ। जी, जी। और जब थाना से लौटने के वक्त चौकीदार मुर्मू जो है अपने पत्नी से सारे घटना के बातचीत हुई। इनके बाद से इनसे कोई बातचीत नहीं हुई, संपर्क नहीं हुई। इसके बाद दूसरा सुबह जो कल जो है, कल 24 तारीख 8 बजे करीब उनका बड़ा बेटा जो केरल में काम करता है, उनके नंबर पे इनका पिताजी का एक लाश का फोटो व्हाट्सएप में चला जाता है। जी। इनके बाद घर में फोन आता है। इनके बाद उनका छोटा बेटा से भी कोई संपर्क नहीं हुआ। लेकिन आपको रोकना चाहेंगे, मतलब उनकी पत्नी का जो बात हुआ था घटना की रात को, हाँ। तो लास्ट बात लगभग कितने बजे तक वो की थी? रात लमसम इनके साथ में 9 बजे करीब हुआ। 9 बजे के बाद बातचीत बंद। बातचीत बंद। ये प्रयास करती रही, फोन लगाती रही? लगाती रही। इसके बाद जो है 9 बजे जो है थाना से उसको छुटकारा मिला। जी। इनके बाद 9 बजे ही निकला वहां से। करीब 9 और 10 के बीच में शायद इन लोग से बात हुआ था। इनके बाद से संपर्क नहीं हुआ। संपर्क अभी जो उनका हत्या हो गया है, हाँ। जो बिहार के मुख्यमंत्री और किसान के जो उड़ी पुलिस पदाधिकारी हैं, उनसे क्या मांग करते हैं? हमारे मांग तो यही है कि जिस प्रकार से हमारे बिहार वासी लोग जो अदर स्टेट को जो कमाने के लिए जाते हैं, ये लोग कभी इंसानियत के तौर से नहीं देखते हैं। ये बहुत दुख की घड़ी है, दुख की समय है, हम लोगों का बिहार के लिए भी दुख की बात है। जो मैं यही उम्मीद करता हूँ, यदि हमारे बिहार सरकार यदि हमारे मजदूर वासियों के लिए यही बिहार पे यदि इस प्रकार का रोजगार का उपलब्ध करे, तो इस प्रकार, जिस प्रकार से बहुत सारे परिवार इनका पति से, बेटा से, परिवार से जो अलग होता है, इस समय शायद नौबत नहीं आएगी। देखिए, एक बात आपको यहाँ हम बोलना चाहेंगे, पूछना भी चाहेंगे कि जैसे कि कोई आदमी अगर 2 साल, 5 साल कमा के बाहर से घर आ रहा है, पूरा पैसा लेके आ रहा है, बदमाश को मालूम हो गया तो मान सकते हैं कि उसको उतार के हत्या कर दिया पैसे की लालच में। लेकिन यहाँ कहानी उल्टा है। यहाँ पे कमाने के लिए आप जा रहे थे, जी। ऐसी कोई दुश्मनी नहीं है, ऐसा कोई पूंजीपति आदमी था नहीं, नहीं। ऐसा कोई साथ में गहना भी नहीं था। नहीं है, कुछ भी नहीं। तो फिर मतलब इस तरह का घटना घटित होना, इस तरह का हत्या हो जाना, इसका आपको कारण क्या लगता है, क्यों हत्या करेगा वो? हमारे अनुमान में जिस प्रकार से बहुत सारे लड़का लोग इधर से इस प्रकार का घटना अगला साल भी हमारे गांव के लड़का के साथ में हुआ था। तो हमारे ख्याल से यही है, वो लोग जो बदमाश जो होता है, पब्लिक लोग को, बिहार से मजदूर लोग जाते हैं, बीच रास्ता में किडनैप करके गार्जियन से पैसा मंगवाते हैं, यही कारण है। अगला साल भी इस प्रकार का घटना हुआ था, छह लड़का के साथ इस प्रकार का घटना हुआ और उन लोग एक एक लड़का से 20-25 हजार रुपया मांग करके गार्जियन घर से पैसा दे करके उन लोग को छुड़ाया गया था। ये लोग निकले यहाँ से 22 फरवरी को, 21 फरवरी को, और ये मौत की घटना आप लोगों को बीते कल मिली है। कल मिली है। तो 21 के बाद यानी 4 से 5 दिन का समय रहा बीच में। जी। तो इस 4 से 5 दिन में कहीं भी, चाहे इनका बड़ा लड़का के पास हो या फिर इनकी पत्नी के मोबाइल में, किसी तरह का पैसा का डिमांड वाला फोन आया क्या? नहीं है, अभी तक हम लोगों के पास इस प्रकार का जानकारी नहीं है। जी। मैं अपने स्तर से भी मैं प्रयास किया इनसे बात करने के लिए, कहीं आपका मोबाइल में कहीं वो कोई डिमांड आया, तो बोलता बिल्कुल नहीं। उनके बेटा से भी अभी तुरंत बात भी हुआ, लेकिन बेटा के पास भी ऐसा डिमांड का कोई बात नहीं। इनका लड़का जो छोटा बेटा जो ट्रेन में था, जी। उसका बता रहे हैं कि वो आंध्रा में ही कहीं उतर गया बाप के खोजने के चक्कर में, है ना? अभी बेटा उसका बाहर में केरल से आया है, तो दोनों भाई के बीच संपर्क हुआ है क्या? फोन में संपर्क हुआ था। जी। आज सुबह की बात है। आज 25 फरवरी 2026। आज सुबह 8 बजे छोटा और बड़ा बेटा दोनों से संपर्क हुआ। तो वो केरल से आने के समय अपना छोटा भाई से बात हुआ। छोटा भाई ने बताया, "भैया, मेरे पास मत आना, मैं 12-13 आदमी के बीच में हूँ। मेरे साथ सुबह में बहुत मारपीट हुई, कभी घर में विस्तार से फोन में बात करने नहीं देता है। यदि मैं तो कुछ हो जाऊंगा, लेकिन मेरे चलते आपका भी इस प्रकार का शिकार न हो।" इसीलिए वो डर भय से इसका बड़ा बेटा भी वहाँ पर जाने का सामर्थ्य नहीं हो पाया। ये जो आपका आवास है, वो आपका कोढ़ोबारी थाना क्षेत्र के अंतर्गत आता है, तो ये बहुत बड़ी घटना है और इस घटना की जानकारी आप लोग अपने निकटतम थाना अध्यक्ष को दिए क्या? कल हम लोग नहीं थे। रात में मिली जानकारी के अनुसार ये लोग आवेदन लेकर के करीब कल 5-6 बजे करीब ये लोग पाँच-छह आदमी इन चौकीदार मुर्मू का पत्नी और साथ में पाँच-छह आदमी साथ में गया था कोड़ाबाड़ी थाना। मुझे मालूम नहीं बड़ा अब्बू या छोटा बाबू था, लेकिन इन लोग का आवेदन नहीं लिया। क्या वहाँ से क्या बोला गया? उन लोग का कहना है, घटना आंध्र प्रदेश का है और मैं बिहार से हूँ, मैं कुछ नहीं कर सकता। लेकिन इन लोग का कहना था, सर, आप तो कुछ नहीं कर सकते हैं, हम मानते हैं, लेकिन जिस जिला का और जिस थाना का हम लोग आपको निवेदन दे रहे हैं, लेकिन आप तो उस लोकेशन के आधार से उस थाना से आप कांटेक्ट करके आप संपर्क जानकारी ले सकते हैं। सकते हैं। लेकिन इन लोग को कोई रेस्पेक्ट नहीं हुआ। अब बिल्कुल वहाँ से बिना आवेदन लिए थाना से घर वापस भेज दिया। प्रशासन है, उन लोग से इस प्रकार का घटनाओं से मदद मिलेगा, लेकिन अब तक तो वैसा मदद हमारे अभी इस जिले के तेज तर्रार नए एसपी साहब आए हुए हैं, बहुत बेहतरीन काम कर रहे हैं वो जिले में, किशनगंज में। वीडियो के माध्यम से, मीडिया के माध्यम से अब जो सुप्रीम है पुलिस के जो ऑफिसर हैं, आप उनसे क्या कहना चाहेंगे? मैं अपना जिला पदाधिकारी प्रशासन से मैं उम्मीद करता हूँ, जो हमारे इस वीडियो, इस दुख की घड़ी में मैं पूरा आशा और उम्मीद करता हूँ हमारे साथ होंगे और इसका घटना का पूरा छानबीन लेंगे, हम लोगों का सहयोग दे सकता है। हमें उम्मीद है, अगर इस वीडियो अगर हमारे जिला प्रशासन को मिलता है तो मैं आशा करता हूँ हमारे प्रशासन हम लोगों का साथ देंगे। ᱛᱚ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱠᱟᱱᱟ ᱟᱵᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱤᱦᱟᱨ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱤᱥᱟᱱᱜᱚᱸᱡᱽ ᱰᱤᱥᱴᱨᱤᱠᱴ ᱨᱮᱭᱟᱜ ᱞᱚᱪᱷᱢᱤᱯᱩᱨ ᱟᱛᱳ ᱨᱮ᱾